आवर्त मध्य घूर्णायमान अगणित पुष्प नील जलर गभामंडन करिथिबार भ्रम सृष्टि करुछि। उपभोग करुथिले ए दृश्य रघुकुल तिलक ए वृक्ष छाया उपवेशन करे। शिशिर स्नात नील कोकनदर शोभा धारण करिछि सिक्त कमल लोचन। कुसुमित लताकुंजरु पुष्प चयन पूर्वक वनमाला विभूषित करी प्रभुंकर ध्यान भग्न कले सौमित्री। निवेदन कले अदूरे महर्षि मातक आश्रम परिदर्शन अभिलाष। धीर पदक्षेप मनोरम आश्रम पथरे पदचालन कले कोदंडधारी। आश्रम शोभा संदर्शन विमोहित होई पड़िले सीतापति। सीता विच्छेदर समस्त दुख विस्मृत हेले। आश्रम एक कुटीर द्वार व्रतचारिणी प्रतीक्षमाणा एक वृद्धा। बयसर गुरुभार अवनत शरीर लोलित चर्म क्षीण दुष्टि शक्ति निरीक्षण कले वृद्धा। अदूर श्यामल दुर्बादल निंदी वनमाल शोभित अपूर्व कांति। बाम नेत्र घन घन स्फुरित हेला आलुलायित केशा श्लथ चर्मा वृद्धा। श्याम पदजुग जल मथा रखी चक्षुर लोतक निगाड़ी प्रक्षालन कले चरण। जीवनर रुंडीभूत समस्त कोह प्राण भरा आकुतिर रुद्ध द्वार खोली आत्मप्रकाश कला। सबरी मु अश्रुष्या महर्षि मातकर चरण सेवार पुण्य फल आज प्राप्त हैला। हे करुणानिधि आपण को अपेक्षा करी करी महर्षि स्वर्गवासी हेले। एकाकिनी मु जीवनर दीर्घ दिनर प्रतीक्षा जराजीर्ण ए शरीर बहु कष्ट जीवन धारण करिछि। आपण को पथ चाहि चाहे ऋषिवर स्वर्गारोहण कला पूर्वर कहिथिले ए पथरे सीता अन्वेषण जो दिन आसबे रघुकुल तिलक श्रीराम अनुज लक्ष्मण से दिन बदन सरोज अवलोकन करी मुक्ति लाभ करिबु। आज आसीछि से शुभ लग्न। आश्रम संदर्शन रे अभिलाष व्यक्त कले प्रभु दासरथी। सबरीर उभय पार्श्वमंडन करी पदचालन कले श्रीराम और सौमित्री। सम्मोहनकारी परिवेश अदूर ऋषि मानकर यज्ञवेदी बहुदिन संचित कुश समूह एबे भी जीवंत। संगृहित पुष्पगुच्छ अम्लान सिक्त कौपिन ए जावत आर्द्र। प्रभुंकर आगमन पाई समस्त परिवेश प्रतीक्षमाण। सबरी अवगत कराइले एही से यज्ञवेदी समस्त यज्ञोपकरण सदा सजीव यज्ञाग्नि सदा प्रज्वलित। उपवासी ऋषि मानक जल परिवेषण करती सप्तसागर ताहारी निदर्शन ए पंपा सरोवर। पुष्प उद्यानर वृक्ष समूह अवनत मस्तकरे पुष्प अर्पण करती ऋषि कुमार मानक। एठारे समस्त अहिंस आसुरी प्रभाव आश्रम सर्वदा मुक्त। आपण पदरज लगी आज ये आश्रम धन्य। पूर्ण होइछि मोर तपस्या सिद्ध होइछि दीर्घ दिनर प्रतीक्षा। आश्रमर शोभा उपभोग करी करी क्लांत श्रांत संतान हीनामु जीवन रे संतान वात्सल्य कौन जानी नाही। कोलमंडन करी काहाकु भोजन कराई नाही। दया करंतु प्रभु दयानिधि मो मातृत्व आज सार्थक हेउ। तुमको कोଳରେ धारण करी सुमिष्ट फल भोजन कराई शून्यता परिपूर्ण हेउ। सबरीर ममता सिक्त अश्रुल बदन को अवलोकन करी विगलित हेले भक्त प्रिय। कोललग्न हेले प्रभु ओ अनुज लक्ष्मण। मातृत्वर आवेगरे उद्वेलित होई उठिला सबरीर हृदय। प्राण भरी सुस्वादु फल भोजन कराइला मातृत्वर श्यामल लपन। जीवन सार्थक हैला। भक्ति भरा अश्रुल नयन रे बदन सरोज अवलोकन करी करी जीवन उत्सर्ग कला महिषी सबरी। सदा ज्वलंत यज्ञ कुंडरे कमल लोचन झरी पड़ा दुई बिंदु ममतार अश्रु। संध्या आगत प्राय पंपा सरे अस्तगामी सूर्यंकर रक्ताभ प्रतिबिंब रक्तरंजित पश्चिम दिग्बलय को उपहास करी प्रज्वलित हैला यज्ञकुंडर पवित्र अग्निशिखा। आश्रमर पुष्पिता लताकुंजरु पवनर ताले ताले झरी पड़ा पुष्पांजलि।
आश्रम पालित पशुपक्षी मानकर क्रंदन रोଳରେ गगन पवन मुखरित होई उठिला। सुदूर दिग्बलय आड़े आर्द्र नयन चाहि रहिले दाशरथी। सौमित्रींकर अनुरोधरे फेरिले पंपा सरोवरर पश्चिम तीरकू रात्रि यापन पाए। मनरे असरंती प्रश्नवाची किए सही महिषी नारी, धन्य तार गुरुभक्ति, इष्टानुराग, अच्युत निष्ठा, अम्लान प्रतीक्षा और रुरुद्धमान वात्सल्य ममता। से कौन एक जोगभ्रष्ट अभिशप्त जीवन? विमोहित बसंतर मधुर करस्पर्श मुद्रित होई आसिला कमल लोचन। काहाकु नेई नील आकाश अंचल तले सूर्य उठे चंद्र खेले, उजाड़ करी पवन बहे, सुदूर पथे मेघ भसाए, आकाश भरी तारार फूल, किए से देव ताहार मूल। अनंत कालू कर्तव्य करी कालर चक्र जाउछि घुरी, भाविछ केही भावना देई एसब हुए काहाकु नेई। गछर फांके नदीर बांके पक्षीर गान मधुर तान, काहार जय गाए से कुह, झरणा जल अति निर्मल, कलतानरे पराण भरे, सागुआ लता कहे जे कथा, नरम राज्य घासर सेज, धरणी तले मार कोल, भाविछ केही भावना देई एसबु हुए काहाकु नेई। बैशाखी खरा शोषई धरा, श्रावणे धारा जीवन भरा, शीतर जोगे कंपन जागे, शिशिर फांके मुक्ता झटके, बसंत आसे मधु परसे, जीवन भरे मधुर स्वरे, फूल संभार करे विभोर, भाविच केही भावना देई एसबु हुए काहाकु नेई। विश्व जहार खेलर घर, सजाए सेही करी निजर, आमरी मन चाहिबा परी, रंग रंगरे रंगीन करी, सबु तांकरी अदेखा हाथ, भंगा गढ़ारे सदा से व्यस्त, जीवन धरे तांकरी स्वर, कल्पना तांक केते मधुर, भाविच केही भावना देई एसबु हुए काहाकु नेई। सेठारे एठारे जेउठी केवल स्वार्थर राज्य, अर्थ मान जस लोभ साम्राज्य, दुख शोक ज्वाला दंभ अभिमान, वृथा ग्लानि आणे वृथा अपमान, जीवन जेउठी दुर्भोगरे लिप्त, सेठी सुख शांति नाही, छुटियास भाई आलोकर पथे, सेठारे जीवन नाही। मृत्यु जेउठी लेलिहान शिखा, हिंसा जेउठी रचे विभीषिका, कपट जेउठी राजत्व करे, अनिष्ट निर्वासे इष्टंकु दूरे, ध्वंस रचई तांडव नृत्य, सेठी उपभोग नाही, छुटियास भाई आलोकर पथे, सेठारे जीवन नाही। एठारे केवल बंचिबार कथा, जीवने भरिछि इष्ट प्राणता, प्रेमर गंगा बहे कलस्वने, आनंदर ढेउ उठई साधने, सत आलोकर वर्तिका जले, घृणा लज्जा भय नाही, छुटियास भाई आलोकर पथे, एठारे मरण नाही। एठारे निर्मल हृदयर भाषा, मधुर जीवन मधुमय आशा, ममता भरा स्नेह आलिंगन, भ्राता भगिनी मधुर बंधन, प्रेमर आवेगे अवश पराण, रोग शोक ज्वाला नाही, छुटियास भाई आलोकर पथे, एठारे मिली पाइबी तुमरी दयार दान, मंगल पद आश्रय करी धन्य हेब जीवन। पक्षी जदि होइबी प्रभु एई धरणी रे आसी, कंठ भरी गाइबी गान गहल पत्रे बसी, प्रभात जेबे आसिब प्रभु सुनेली खरार ताने, गाइबी गान मधुर स्वरे मज्जिबी तुमरी ध्याने, तुमरी बण सागुआ लता डाले खेलिबी बुली, सुरर स्रोते तोलिबी सदा आनंदर लहरी, प्रभु जदि करिब मोते नदीर स्वच्छ जल, तुमरी नाम गाई बहिबी उछुलाई दुई कूल, सकल घटे तुमरी स्थिति हेबी मु अनुभवी, शीतल करी सकल देह चरण धोई देवी, तुमरी सृष्टि रे जीवन देई सबुज करिबी होई तुमरी दास, मनुष्य होई आसीबी जेबे तुम करुणा पाई, चाहिबी नाही किछि मु केबे अमृत संतान होई, चक्षु भरी देखिबी तुमको सुनिबी तुमरी कथा, देशे विदेशे छुटाई देवी तुम शांतिर वार्ता,
ଯେପରି ଚିହ୍ନି ପାରେ ତୁମକୁ ଦୃଷ୍ଟି କରିବ ଦାନ, ତୁମରି ଚରଣ ପରସେ ହେବ ପୂର୍ଣ୍ଣ ଏ ଜୀବନ। ମାଗୁଣି ଅନ୍ଧତ୍ୱରୁ ଜନ୍ମ ମୋହର, ଅନ୍ଧାରେ ମୋର ଗତି, ଭ୍ରାନ୍ତ ମୋହର ଜୀବନ ଚଳନ, ଦୁର୍ଭୋଗ ମୋର ସାଥୀ। ଧାରଣ ପାଳନ ପୋଷଣ ଭରି, ହୋଇନାହିଁ କେବେ ଦୀପ୍ତ, ବଞ୍ଚା ବଢ଼ାର ମର୍ମ ବୁଝିନି, ଚେତନା ମୋର ସୁପ୍ତ। ଜୀବନ ମୋର ଅବାଟରେ ଚାଲେ, ଘଟେ ସଦା ପରାଜୟ, ତୁମରି ଅବାଧ୍ୟ ସନ୍ତାନ ଭାବି ମୋତେ ତୁମେ ଗଢ଼ି ନିଅ। ଜୀବନେ ମୋହର ମଙ୍ଗଳର ଶଙ୍ଖ, କେବେ ଉଠି ନାହିଁ ବାଜି, କାଳର ଚକ୍ରେ ନିଷ୍ପେଷିତ ମୁଁ ଯେ ଅଶାନ୍ତ ମଣିଷ ସାଜି। ତୋଳି ନାହିଁ କେବେ ଅମୃତର ସୁର, ମରଣ ବୀଣାର ତାରେ, ହତାଶାରେ ପ୍ରାଣ କରିଛି ଅସ୍ଥିର, ଦୁର୍ବଳତା ମନେ ଭରେ। ଜୀବନ ତରି ମୋ ଆହୁଲା ନ ମାନେ, ଆସକ୍ତି ଆଣେ ଦ୍ରୋହ, ତୁମରି ମନର ଚାହିଦା ଭଳି ମୋତେ ତୁମେ ଗଢ଼ି ନିଅ। ଯାତ୍ରା ମୋହର ଅଧର୍ମର ପଥେ, ମନେ ମୋର ଶୈତାନ, ଧର୍ମର ପଥ ହୁଡ଼ିଛି ଯେଦିନୁ, ଦୁଃଖେ କାଟ ଏଇ ଦିନ। ମନୁଷ୍ୟର ଖୋଳ ଭିତରେ ରହିଛି ପଶୁତ୍ୱର ଆବରଣ, ହିଂସାର ପଥେ ଆଗେଇ ଚାଲିଛି ଜୀବନ ମୋ ଅକାରଣ। ଦୃଷ୍ଟିର ପଥ ଯାଏ ଯେତେ ଦୂର, ସବୁଠି କେବଳ ଭୟ, ତୁମରି ମନର ପ୍ରତିଚ୍ଛବି ଭଳି ମୋତେ ତୁମେ ଗଢ଼ି ଦିଅ। ଏବେ ମୁଁ ଖୋଜୁଛି ବ୍ୟାକୁଳ ଅନ୍ତରେ, ତୁମରି ବଞ୍ଚିବା ନ୍ୟାୟ, ଅଶାନ୍ତ ପରାଣେ ଖୋଜୁଛି ଆଜି ଶାନ୍ତିର ବରା ଭୟ। ତୁମକୁ ଖୋଜିଛି ମଠ ମନ୍ଦିରେ, ଗେରୁଆ ଅରୁଆ ସାଥେ, ନିଷ୍ଫଳ ଆଜି ସମସ୍ତ ପ୍ରଚେଷ୍ଟା, କ୍ଲେଶ ହିଁ ପାଇଛି ଗାତ୍ରେ। ପାରିବା ପଣ ମୋ ଶେଷ ହୋଇଛି, ମାଗୁଛି ତୁମରି ସ୍ନେହ, ତୁମରି ରାତୁଳ ଚରଣ ତଳେ ଥରେ ମୋତେ ସ୍ଥାନ ଦିଅ। ବିଶ୍ୱାସ ସମସ୍ତ ଶବ୍ଦ ଭଣ୍ଡାର ଖୋଜି, ମନର ଶବ୍ଦଟି ପାଇଛି ହେଜି। ଖୋଜିବା ମୋର ହୋଇଛି ଶେଷ, ଜୀବନର ତାହା ଦୃଢ଼ ବିଶ୍ୱାସ। ଖଡ଼୍ଗ ଯାହାର ଧାର, ଅନନ୍ତ ଯାହାର ସ୍ୱର, ପ୍ରୀତିରେ ଏହାର ଗତି, ଆଧ୍ୟାତ୍ମ ଏହାର ଶକ୍ତି। ଆଚରଣ ଆଣେ ସିଦ୍ଧି, ପରାସ୍ତ ସକଳ ବୁଦ୍ଧି, ଆକର୍ଷଣ ତାର ବଳ, ସଂଶୟ ତାର କାଳ। ଭକ୍ତି ଏହାର ମାର୍ଗ, ଓହ୍ଲାଇ ଆଣେ ସ୍ୱର୍ଗ, ହୃଦୟ ଏହାର ସ୍ଥାନ, ଏକନିଷ୍ଠ କରେ ମନ। ଜୀବନ ଏହାର ପରିଧି, ସାଧନାରେ ତାର ବୃଦ୍ଧି, କେନ୍ଦ୍ର ଯାହାର ଗୁରୁ, ଟଳାଇ ପାରେ ମେରୁ। ମୃତ୍ୟୁ ଯା ପାଖେ ହାରେ, ଅମରତ୍ୱ ଆଣିପାରେ, ଏକରେ ଏହାର ତୃପ୍ତି, ଅଦ୍ୱିତୀୟ ତାର ଶକ୍ତି। ସତ୍ତା ହିଁ ତାର ମାନ, ଆଦର୍ଶ ଅନୁସରଣ, ଦୃଢ଼ ବିଶ୍ୱାସ ବଳ, ଟଳାଇ ପାରେ କାଳ। ବିଶ୍ୱାସ ମିଳେ ହରି, ତର୍କରେ ନପାରେ ଧରି, କାଳସର୍ପର ମଣି, ଯୁଗ ପୁରୁଷଙ୍କ ବାଣୀ। ବିଶ୍ୱାସ ଯୁକ୍ତି ତର୍କର ପାର, ବିଶ୍ୱାସ ବୁଦ୍ଧି ଗଣ୍ଡିର ବାହାର। ପରମ ଧନ ରାତ୍ରି ଯେବେଳେ ଗଭୀର ହୁଏ, ତୁମରି ନୂପୁର ବାଜେ, ଉଜଡ଼ା ତୁମରି ବଂଶୀର ତାନ, ତୋଳଇ ମନର ରାଜ୍ୟେ। ତୁମରି ଆଖିର କଜଳ ଦେଇ ସଜାଇ ଦେଇଛ ମେଘେ, ଆକାଶୁ ଝରୁଛି ବର୍ଷାର ଧାରା, ନରମ ଘାସର ସେଜେ। ଜଗତ ଯେବେଳେ ଶୋଇଯାଏ ପ୍ରଭୁ ଗଭୀର ନିଦ୍ରାର ସାଥେ, ତୁମରି ବିଶ୍ୱ ରୂପ ମୁଁ ଦେଖେ ଘନ ଅନ୍ଧାର ଗାତ୍ରେ। ସକାଳେ ପକ୍ଷୀ ଉଠିଲେ ଡାକି, ଉଜାଡ଼ କରି ପ୍ରାଣ, ପୂର୍ବ ଦିଗେ ଉଠଇ ସୂର୍ଯ୍ୟ ତୁମକୁ କରି ଧ୍ୟାନ। ସୁନେଲି ଖରା ବିଛାଇ ଦିଏ ତୁମ ମାୟାର ରଙ୍ଗ, ସବୁଜ ଘେରା ଘନ ବନାନୀ ଦିଏ ତୁମରି ସଙ୍ଗ। ତୁମ ଧରଣୀରେ ଫୁଟେ ଯେ ଫୁଲ, ପୁଲକ ସମ୍ଭାର ନେଇ, ନବ ତୁଳସୀର ମଞ୍ଜରୀ ପୂଜେ ପଦେ ଅଞ୍ଜଳି ଦେଇ। ସାଗର ଛୁଆଁ ଚକ୍ରବାଳେ ଶୁଭେ ତୁମ କଣ୍ଠ ପ୍ରତିଧ୍ୱନି, ତୁମରି ଗୀତାର ମନ୍ତ୍ର ଧରି ଶୁଣାଏ ମଧୁର ବାଣୀ। ତୁମେ ପ୍ରାଣର ସବିତା ପ୍ରଭୁ, ପୁଲକ ଭରି ଆସ, ବିଶ୍ୱ ଜୀବନେ ଆଲୋକ ଦେଇ ଅମା ଅନ୍ଧରା ନାଶ। ସୃଷ୍ଟି ତୁମରି ଖେଳନା ପ୍ରଭୁ, ତୁମରି ଲୀଳା ସାଥେ, ଚଳା ପ୍ରଭୁ ଜୀବନ ତରି ତୁମ ବାଞ୍ଛିତ ପଥେ। ମାଗୁନି କିଛି ମୋ ସୁଖ ପାଇଁ ଅର୍ଥ ଯଶ ମାନ, ତୁମରି ପଥେ ଚଳାଇ ନିଅ ସେ ମୋ ପରମ ଧନ। ତୁମେ ପ୍ରେମମୟ, ଜୀବନର ଅନ୍ଧକାରେ ତୁମେ ଦିବ୍ୟ ଆଲୋକ,
समस्त संघात मध्य तुम्हें सदा निर्भीक। तुम्हें विश्वर कर्ता जीवनर स्वामी। तुमरी कर्मर मध्य मु जीवन धर्मी। तुमरी ज्ञान रे डूबी तृप्त हुए मन। तुच्छे आपात सुख अर्थ समान। प्रवृत्तिर मार्ग जेते कर तुम्हें दूर। चिंतार आवर्त मध्य शुणे तुम सुर। देखे जा सबु तो माया तुम्हें सर्वसत्ता। विश्वर धारक तुम्हें ही तो कर्ता। तुम्हें सदा पाखे थाओ हे करुणामय। समस्त भयार्थ मध्य तुम्हें ही निर्भय। संसार अप्रेम पथे तुम्हें प्रेममय। तुम्हें मात्र रोधी पार जीवन क्षय। भक्ति दियो शक्ति दियो प्रभु प्राण भरी। अधर्म विनाश हेउ धर्म ध्वजा धरी। तुम्हें जे परम पिता तुम्हें प्राण प्रिय। अनाथ संतान मुझे पदे स्थान दिय। प्रदीप कि लाभ पाइछ जोग वियोगर जीवन रे अंक कसी। चाहिबा पाइबा हिसाब नहीं अज्ञानर मोहे बसी। अंधकारे चालिछ पथ आलोक पछ करी। खियाल माफिके चालिछ तुम्हें इष्ट जीवने धरी। गुरुंको दीक्षा मस्तके बही तांकरी पथे चाल। तांकरी नामे तांकरी गाने जीवन प्राण ढाल। अन्य बंचाई निजे बंचिबा तुमरी धर्म पथ। सार्थक कर जीवन तुमर इष्ट स्वार्थरे रत। सद्गुरुंको शरण नेई सत्संगर आश्रय बही। सतनामर मनन करी सत्तार पथ निय आबोरी। इष्ट भरण तुमरी टाण जजन जाजन तुम निशाण। जीवन नाब चालिब सीधा दलित करी सकल बाधा। चालिब इष्ट कर्मर भारे मुक्ति तुमर नाही रे दूरे। आछिछि सुदिन पराण भरी आसीबनी आउ जीवने फेरी। सौभाग्य तुमर रातुल चरण पाइछ आश्रय परम शरण। सार्थक हुओ पराण ढाली तांकरी चरण तले। जीवन जेपरी तांकरी पदे प्रदीप होई जले। समर्पण पढ़ी अनेक गीता भागवत पुराण पोथी जेते। बुझित पारिनी ईश्वर लीला जीव जगतर साथे। शुणिछि केते प्रेमर कहानी देवता बा मनुष्यर। तेबे किंतु प्रभु बुझित पारिनी केउटी प्रेमर सार। धर्म खोजिछि मठ मंदिरे गेरुआ अरुआ साथे। संप्रदायर द्वंद्व देखिछि मानविकतार व्यर्थे। बहु दिन धरी भाविछि अनेक भाविबार नाही शेष। भावी भावी खाली भावना बढ़िछि पाइछि मनरे क्लेश। भरोसा खोजिछि जीवन सारा मु बंचिबा बढ़िबा पाई। पाइछि हताशा मरणर पथ जीवने सबुरी ठाई। सकल आसक्ति शेष करी आजी करिछि कठोरपण। तुमरी चरणे आश्रित हेबी समर्पी ए तनु मन। गाइबी तुमरी प्रशस्तिर गान उजाड़ करी प्राण। सेबी भी तुमरी चरण पंकज भूली सबु अभिमान। पथिक पथिक मु ए संसार पथे चालिबा मो धर्म। सुख दुख मो जीवन साथी। जीवनर चला पथे संधानी मो चक्षु स्थिर होई केबे भी रहेना। बैशाखी मध्याह्न श्रावणर बारिधारा ठेली बुकुथरा शीतर प्रकोपे मनर मनीषटीकू खोजी खोजी केउठी पाएना। हे दयाल जेदिन देखिली गंभीर से मुख प्रशांत से चक्षु आजानुलंबित बाहु ममतार आकर्षणे तृप्त हेला स्थिर हेला चंचल मो दृष्टि। खोजुथिला दीर्घ दिन धरी साइतिबा पाई जहा जीवन पाथेय करी। बहु जन्म पिपासित अंतर मो तृप्त हेला पूर्ण हेला जीवनर दीप्त अभियान। बुलिछि केते मु नगरे नगरे कंटकित पथे सागर बेलारे पार्वत्य सज्जार कठिन बुकुरे मरुभूमि बालुका सेजरे। बहु पथ अतिक्रम करी क्लांत श्रांत जीवनर चला शेषे पाइछि मु अपुरंत शक्ति प्राण भरा अनंत आनंद रंगीमा से रातुल चरणे। एबे मु बुझिछि विक्षुब्ध ए धरा तले विध्वस्त ए जीवन धारारे
ଯନ୍ତ୍ରଣାରେ ଜର୍ଜରିତ, ଯାତନାରେ ମର୍ମାହତ, ଅନାଥ ଅନ୍ଧ ଏ ମନୁଷ୍ୟର ତୁମେ ଏକା ପରମ ଆଶ୍ରୟ। ପଥିକ ମୁଁ ପାଇଅଛି ପଥ, ପାଇଛି ପାଥେୟ, ପୂର୍ଣ୍ଣ ଆଜି ଜୀବନର ପାତ୍ର, ଯାତ୍ରା ଶେଷେ କଣ୍ଟକିତ ପଥେ। ମରଣର ବେଦୀ ତଳେ ପାଇଛି ମୁଁ ଅମୃତର ସ୍ୱାଦ, ବେସୁରା ଏ ଜୀବନ ବୀଣାରେ ସୁର ତୋଳେ ତୁମରି ପରଶ। ସସୀମର ପଥିକ ମୁଁ ଯାଇଅଛି ହଜି, ଅସୀମର ଅନନ୍ତ ବେଳାରେ। ବାହୁଡ଼ା। ହେ ଈଶ୍ୱର, ଜାଣେନା କେବେ ମୁଁ ହିଁ ଆସିଥିଲି ତୁମରି ଦୟାଲ ଦେଶ, ଏବେ କିନ୍ତୁ ଫେରିବାକୁ ଚାହେଁ ପାଇବାକୁ ଅମୃତ ପରଶ। ତୁମରି ସୃଷ୍ଟିର ଶ୍ରେଷ୍ଠ ମନୁଷ୍ୟର କ୍ଳାନ୍ତ ଶ୍ରାନ୍ତ ଜୀବନର ଯାତ୍ରା, ସ୍ୱାର୍ଥର ବେଦୀ ମୂଳେ ହରାଇଛି ବଞ୍ଚିବାର ଶୁଦ୍ଧ ସରଳତା। ଅର୍ଥମାନ ଯଶ ଲୋଭେ ମୋହ ଜାଗେ କୁଟିଳ ଅନ୍ତରେ, ପ୍ରେମହୀନ ଚଳନର ଧାରା ବିଡ଼ମ୍ବନା ଜୀବନରେ ଭରେ। ସଂସାରର ବ୍ୟର୍ଥ ବନ୍ଧନରେ କ୍ଷୟ ହୁଏ ପୁଣ୍ୟର ଭଣ୍ଡାର, ଚିନ୍ତାର ଆବର୍ତ୍ତ ମଧ୍ୟରେ ଚେତନା ରୁଦ୍ଧ ହୁଏ ଦ୍ୱାର। ଅସହାୟ ଜୀବନର ପଥେ ହତାଶାର ବହ୍ନି ସଦା ଜଳେ, ଚଉଦିଗେ ହିଂସା ପ୍ରବଞ୍ଚନା ପ୍ରବୃତ୍ତି ବିବେକକୁ ଛଳେ। ଅନ୍ଧକାର ଏ ଜୀବନ ପଥେ ବଞ୍ଚିବାକୁ ଚାହେଁ ନାହିଁ କେବେ, ଫେରିବାକୁ ଚାହିଁବି ବସିଛି କେବେ ପାଖେ ବାହୁଡ଼ାଇ ନେବେ। ମହାଚେତନା ଜୀବନର କଣ୍ଟକିତ ପଥେ ଲାଳସାର ତୀବ୍ର ଆକର୍ଷଣେ, ପ୍ରବୃତ୍ତିର ମୋହ ବସେ ଅନ୍ଧକାର ଜୀବନର ପଥ। ଉଦାସ ହୃଦୟ ଭରି ଜୀବନର ଯଜ୍ଞ ବେଦୀ ମୂଳେ ପ୍ରଜ୍ୱଳିତ କରିଛି ଭକ୍ତିଭରା ଦୀପ୍ତ ଶିଖା। ନିଷ୍ଠାର ଘୃତାହୁତି ମଧ୍ୟରେ ଉଦ୍ଦୀପିତ ଜୀବନର ଧାରା, ଅଜ୍ଞାନର ଅନ୍ଧକାର ଠେଲି ପ୍ରଶାନ୍ତିର ଦ୍ୱାର ଖୋଲି ପ୍ରଜ୍ୱଳିତ ଜ୍ଞାନର ଆଲୋକ ବିଚ୍ଛୁରିତ ଜୀବନର ପଥେ। ଯାଇଛି ମୋ ଦୁର୍ବଳତା, ନାହିଁ ମୋ ଜଡ଼ତ୍ୱ, ଆଲୋକର ପଥେ ପଥେ ଜୀବନର ଦୀପ୍ତ ଅଭିଯାନ। ନୁହେଁ ଏହା ଭାବର ଉଚ୍ଛ୍ୱାସ, ହୃଦୟର ଅନୁଭୂତି ନୁହେଁ, ଅହମିକା ବିଜ୍ଞାପନ ନୁହେଁ, ବିନାୟିତ ସତ୍ତାର ଗଭୀର ବ୍ୟାକୁଳତା। ହେ ପ୍ରଭୁ, ହେ ଦୟାଲ, ଜୀବନ ଯଜ୍ଞର ହୋତା ରୂପେ ତୁମକୁ ମୁଁ କରିଛି ବରଣ। ବହୁ ଜନ୍ମ ପୁଣ୍ୟ ଫଳେ ବଦ୍ଧ ଏ ଜୀବନ, ପାରିଛି ଶୃଙ୍ଖଳ ଛେଦି ପାଇଛି ମୁକ୍ତିର ସ୍ୱାଦ। ସମସ୍ତ ଆକୁତି ଦେଇ ଜୀବନର ଯଜ୍ଞ ବେଦୀ ତଳେ ପୂର୍ଣ୍ଣାହୁତି ଦେବି ସବୁ କାମନା ବାସନା। ପାଥ ମୋ ଇଷ୍ଟର ଆହ୍ୱାନ, ଚାହେଁ ନାହିଁ ଅର୍ଥମାନ ଯଶ, ଚାହେଁ ନାହିଁ ଅତୁଳ ବିଭବ। ଚାହେଁ ପ୍ରଭୁ, ଚାହେଁ ଖାଲି ଏ ଜୀବନ ସୀମାର ଭିତରେ ମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟୀ ସେ ମହାଚେତନା। ବିଶ୍ୱଜନନୀ ପୂଜନିଆ ବଡ଼ମା, ଯୁଗେ ଯୁଗେ ତୁମେ ଆସ ଅବତରି, ଧରାର ବକ୍ଷ ମଣ୍ଡନ କରି, ଦେବ ସନ୍ତାନ ଗର୍ଭେ ଧରି, ପାଳନ ପୋଷଣ ବର୍ଦ୍ଧନ କରି। ଆଦର୍ଶ ତୁମେ ନାରୀ ସମାଜର, ଅମ୍ଳାନ ସତୀତ୍ୱ ତୁମେ କର୍ଣ୍ଣଧାର, ମୂର୍ତ୍ତିମନ୍ତୀ ତୁମେ କରୁଣାର, ପରମାରାଧ୍ୟା ବଡ଼ମା ସବୁର। ପୃଥିବୀ ଧନ୍ୟ ତୁମ ଆଗମନେ, ଧନ୍ୟ କରିଛ ଧରଣୀ, ତୁମେ ଆଦର୍ଶ ଜନନୀ। ବଞ୍ଚା ବଢ଼ାର ମର୍ମ ଯେତେ, ପ୍ରୀତି ଆଚରଣେ ତୁମରି ଫୁଟେ, ସେବାର ତୁମେ ମୂର୍ତ୍ତ ପ୍ରତୀକ, ଧର୍ମ ଧ୍ୱଜାର ତୁମେ ବାହକ, ଶୋକ ଦୁଃଖର ତୁମେ ସାନ୍ତ୍ୱନା, ସଦ୍ଗୁରୁଙ୍କ ତୁମେ ପ୍ରେରଣା। ନାରୀ ଜୀବନର ସମ୍ପଦ ଯେତେ, ଆପଣେ ଆଚରି ଶିଖାଅ ନିତ୍ୟେ, ନିରାଶାର ତୁମେ ଆଶାର ବାରି, ତୁମେ ବିଶ୍ୱର ଆଦର୍ଶ ନାରୀ। ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ ତୁମରି ଶ୍ରେଷ୍ଠ, ଗ୍ରାହସ୍ଥ ଜୀବନେ ତୁମେ ଗରିଷ୍ଠ, ଶାନ୍ତିର ତୁମେ ବାର୍ତ୍ତାବହ, ମମତା ଭରା ତୁମ ହୃଦୟ। ମରଣର ପଥେ ଅଶାନ୍ତ ଯାତ୍ରୀ, ଅମୃତ ଦାନେ କରିଛ ଶାନ୍ତି। ସ୍ନେହ ତୁମରି ଅନୁଶୀଳନ, ପ୍ରେମ ତୁମରି ଅନୁଶାସନ। ନୁହଁ ତୁମେ କେବେ ମାନବୀ, ଜୀବନ ଆମର ସାର୍ଥକ ବଡ଼ମା, ତୁମରି ଚରଣ ସେବୀ, ତୁମେ ସ୍ୱର୍ଗର ଦେବୀ। ପ୍ରୀତି ଅନୁରାଗ କରି ବହନ, ଇଷ୍ଟ ରଙ୍ଗେ ତୁମେ ହେଲ ରଙ୍ଗୀନ, ଶତ ଶତ ଦୁଃଖ କରି ବରଣ, ବହନ କରି ସ୍ୱାମୀ ଚରଣ। ସତ୍ସଙ୍ଗର ତୁମେ ମୁଖ୍ୟ କାରିଣୀ, ମନ ବୃତ୍ତିର ଅନୁସାରିଣୀ। କାୟାର ପଛେ ଛାୟାର ପରି, ଘୂରିଛ ଜୀବନ ପରିଧି ଧରି, ଲତାର ସ୍ୱଭାବ ଆଶ୍ରୟ କରି,
ଆଦର୍ଶ ବୃକ୍ଷ ଜଡ଼ାଇ ଧରି ତୁମେ ଆଦର୍ଶ ସହଧର୍ମିଣୀ ପୁରୁଷୋତ୍ତମ ଲୀଳା ସଙ୍ଗିନୀ ତୁମେ ହିଁ ବିଶ୍ୱ ଜନନୀ ତୁମରି ଚରଣ ତଳେ କୋଟି ପ୍ରଣତି ଢାଳେ। ଅନୁଭୂତି ହେ ପରମ ପିତା ଯେବେଳେ ତୁମରି ପ୍ରାର୍ଥନା କରେ ରାତୁଳ ଚରଣ ଜାଗେ ଅନ୍ତରେ ପ୍ରତିକୂଳେ ଯେବେ ଚାଲେ ମୋ ନାବ ତୁମ ଉପସ୍ଥିତି କରେ ଅନୁଭବ ତୁମରି ଯଜନ ତୁମରି ଯାଜନ करे जेबे मुहि तुम सतनाम तुमही प्रेरणा थाए मोर साथे आशीर्वाद तुम झरी पड़े माथे जेबेले तुमरी इष्टभूति करे तुमरी परस मो जीवने भरे संसार चापे जेबेले मु व्यस्त पाइसी सर्वदा समाधानी पथ जेबेले मु चाले अनिष्टर पथे इष्टर चेतना जागे मोर माथे सुख दुख जेबे विव्रत करे जीवन धारण अशांति रे भरे सत्यानुसरण देखाए मो मार्ग जीवन दिए मो शांतिर स्वर्ग प्रति पदे पदे तुमरी परस तुमरी प्रेरणा पाए तुमे मो जीवन तुमे मोर ज्ञान अंतर तुमको ध्याय हे परम पिता मो जीवन स्वामी एतिकी प्रार्थना बहे जीवन चलने तुम सतनाम सदा उज्जीवित रहे। जदा जदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। कहूची शुण थरे जणे ब्राह्मण सुपंडित जणे राजांक निकट को जाई तांको सभारे भागवत पाठ करिया पई इच्छा प्रकाश कले। पंडित महाशय कहले महाराज भागवत गोटे श्रेष्ठ धर्म ग्रंथ योग्य आचार्य निकटरू ताहा आपणकर शिक्षा करबा उचित आपण आज्ञा देले मु पाठ करी सुनाइबी। शास्त्रज्ञ पंडित मात्रे ही मने करंती जे से शास्त्रादि भल रूपे अध्ययन करिसंती एवं से शास्त्र रे अत्यंत पंडित। पंडित महाशय राजा को कहले आपण राजसभा भागवत पाठ करी बोली मु एठारे उपस्थित होइछि। पंडित मानकु यथोचित सम्मान करिबा राजधर्म। राजा अति विचक्षण और सहज बुद्धि संपन्न थिले। से भाविले एही पंडित यदि भागवत पुराणर यथार्थ मर्मज्ञ होई थांती तेबे जप ध्यान तपस्या इत्यादि साधन भजन रे ही कालयापन करुथांते धन जश आशारे राजद्वार रे प्रार्थी होई एठाको आसी न थांते। अनंतर राजा से पंडित को कहले पंडित प्रवर आपण को आचार्य पदरे वरण पूर्वक भागवत पाठ सुनिबार इच्छा मोर अछि सेथिपाई मोर अनुरोध आपण आहुरी भल भावरे पुनराय भागवत पढ़ी आसंतु। राजा कथा शुणी पंडित महाशय मने मने क्रुद्ध हेले किंतु राजा ऊपर क्रोध करवा वृथा कौन सी कथा न कही पंडित तांको घर को फेरी आसिले। बाटर जाऊ जाऊ से क्षुब्ध हृदय चिंता करिया को लागिले राजा गोटे गंडमूर्ख तांकर कौन सी कांडज्ञान नाही ये पंडित किए मूर्ख ता विचार करिया पाए से असमर्थ। मोटे पुणी से कहउछंती कौन ना पुनराय भल भाव भागवत पढ़ी आसी पाठ करंतु। 12 वर्ष धरी शास्त्र पाठ करी समग्र भागवत ग्रंथ मोर कंठस्थ। राजा पुणी कहती कौन ना भल भाव पुणी भागवत पाठ करी आसंतु। हाय हाय गृह को प्रत्यागमन करी पंडित तांको पत्नी निकटरे सकल कथा कहिले। किछि क्षण चिंता करी स्त्री तांको परामर्श देले जहा हेउना काहेकि राजा मात्र ही नरदेव तांको आज्ञानुसारे पुणी थरे भागवत पाठ करंतु। तापरे राजा को जणाइबे जे तांको कथा अनुसारे आपण आउ थरे भागवत पाठ करिसंती। कौनसी ना कौनसी प्रकार राजांकर तुष्टि साधन करि पारले आपण राजसभा रे पुराण पाठक पदरे नियुक्त होई पारिबे। सेही पद पाइले आमर आ कौनसी अभाव रहिबो नाही। सहधर्मिणी उपदेश रे अभिमान त्याग करी
ବ୍ରାହ୍ମଣ ପୁନରାୟ ନିୟମିତ ଭାବରେ ଭାଗବତ ପାଠ କରିବାକୁ ଲାଗିଲେ। ଉତ୍ତର ପକ୍ଷ ଓ ପୂର୍ବ ପକ୍ଷ ବିଚାର ସମ୍ମତ ସିଦ୍ଧାନ୍ତ ଓ ଭାଷ୍ୟ ସହ ଭାଗବତର ସକଳ ପ୍ରଶ୍ନ ଓ ଶ୍ଲୋକ ସେ ଯତ୍ନ ସହକାରେ ଅଧ୍ୟୟନ କଲେ। ପରେ ଶୁଭ ଦିନ ଦେଖି ପୁଣି ରାଜାଙ୍କ ସମୀପକୁ ଯାତ୍ରା କଲେ। ରାଜା ପଣ୍ଡିତଙ୍କୁ ସାଦର ସମ୍ବର୍ଦ୍ଧନା କଲେ। ରାଜା ପଚାରିଲେ, ଆପଣ ଭାଗବତ ପାଠ ଶେଷ କରିଛନ୍ତି କି? ପଣ୍ଡିତ ତଦୁତ୍ତରରେ କହିଲେ, ମହାରାଜ, ଆପଣଙ୍କ ଆଜ୍ଞାନୁସାରେ ଭାଗବତ ପୁରାଣ ପାଠ ଖୁବ୍ ଯତ୍ନ ସହକାରେ ଶେଷ କରି ମୁଁ ଆସିଅଛି। ସବିସ୍ତାର ବ୍ୟାଖ୍ୟା ପୂର୍ବକ ଆପଣଙ୍କୁ ଭାଗବତ ପାଠ କରି ଶୁଣାଇବି। ଆପଣଙ୍କର ଯଶ କୀର୍ତ୍ତି ଓ ଧର୍ମ ବୃଦ୍ଧି ହେଉ, ଏହା ହିଁ ମୋର ଏକାନ୍ତ କାମନା। ରାଜା ପୂର୍ବପରି ପଣ୍ଡିତଙ୍କୁ କହିଲେ, ମୁଁ ସଂକଳ୍ପ କରିଅଛି ଯେ ଆପଣଙ୍କର ଶିଷ୍ୟ ହୋଇ ଭାଗବତ ପାଠ କରିବି। ଆପଣ ଗୃହକୁ ଯାଇ ପୁନରାୟ ପାଠ କରି ଆସନ୍ତୁ। ଏଥର ଆଶାରୁ ବଞ୍ଚିତ ହୋଇ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କର ଦୁଃଖର ଆଉ ସୀମା ରହିଲା ନାହିଁ। ସେ କୌଣସି ପ୍ରକାରେ ଗୃହ ପ୍ରତ୍ୟାଗମନ କରି ପତ୍ନୀକୁ ସମସ୍ତ ବୃତ୍ତାନ୍ତ କହିଲେ। ତାଙ୍କ ସହଧର୍ମିଣୀ ତାଙ୍କୁ ପ୍ରବୋଧ ଦେଇ କହିଲେ, ନିଶ୍ଚୟ ଏହାର କୌଣସି ରହସ୍ୟ ଅଛି। ରାଜାଙ୍କ ଅନୁରୋଧ ଅନୁସାରେ ଆଉ ଥରେ ଭଲ ଭାବରେ ଭାଗବତ ପାଠ କରନ୍ତୁ। ଅଦମ୍ୟ ଅଧ୍ୟବସାୟ ସହିତ